मंगल के करनी या मंगल के हरनी गौरा के बबुआ कहाइला मंगल के करनी या मंगल के हरनी गौरा के बबुआ कहाइला रोज रौरा बोलाइला रोज रौरा आइला रोज रौरा रोजे रोजे बोलाइला रोज रौरा आइला मंगल के करनी या मंगल के हरनी गौरा के पुत्र कहाइला मंगल के करनी या मंगल के हरनी गौरा के बबुआ कहाइला रोज रोज बोलाइला रोज रोज रौरा आइला रोजे रोजे बोलाइला रोज रौरा आइला नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले बड़े भैया नाम कह दी है पैसा दी है पप्पू पप्पू जी हमारा कंचन भाई मुखिया जी के नाम पर बहुत बहुत रुपया का पुरस्कार मिलल भगवान आप सबके पद प्रतिष्ठा बनवले रही यह तरह दिन दुगुना रात चौगुना रही अपने दादाजी के नाम पर पप्पू जी पुरस्कार दिले बड़ी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा लड़का कहले कि बाबा सुन ले बानी मानुष के तन रौरा मुँह बाटे मानुष के तन रौरा मुँह बाटे अपने हिंदू में चरित्र के पूजा होला चित्र के पूजा ना होला ना चित्र के पूजा होई तो हमरा से बढ़िया बढ़िया ब्यूटीफुल लोग गांव में बा आप सब भी हमरा से बढ़िया गोड़ हाथ वाला ही भाग जाएंगे विकलांग के बोलबा के लोग भजन सुनता चित्र के पूजा यदि होई तो ऐसा सुंदर व्यास के ना बोला जाए 5 गो लौंडा के बोला लिया चरित्र के पूजा होला जैसे गणेश जी मुंह बजनबा हाथी के बा शरीर जनबा मनुष्य के बा मनुष्य के तन बाट मुंह बाट गज के मनुष्य के तन बाट मुंह बाट गज के शंकर जी के बेटा बानी बिना गुजराज अरे शंकर जी के बेटा भैनी बिना गुजराज लड्डुआ मुसबा पर चढ़ी के जाइले बाबा लड्डू भोग ले जाइले मुसफर चढ़ी के जाइले बाबा लड्डू भोग ले जाइले रोज रोज बोलाइले रोज रौरा आइले रोज रोज बोलाइले रोज रौरा आइले
अंतिम में लड़किया कल की बाबा बाबा बचपन में कहनी परसू राम से लड़ा बचपन में कहनी परसू राम से लड़ा अरुण जी गावत है रे हमरा से पूछत रे कि देवता देवी के एजा होई नु ई विश्वास इनका अभी तक नहीं खे कि माने देवता देवी के भजन गावल जाला कि ना गावल जाला माने कॉन्फिडेंस में है कि माने देवता देवी है कि नहीं है। अपना देश में 80% आदमी कॉन्फिडेंस में बाकी भगवान बाड़े कि ना। एगो तब फिल्म आई रहे ओ माय गॉड ओमे भगवाने पर केस कर देलसी प्रेस रावल भगवाने पर केस कर दिले कहले कि भूकंप के द्वारा तेरा दुकान टूट गया है अब भगवाने पर केस करे चल गए आ केस डिग्री हो गई ओ माय गॉड में। तो अरुण अलवेला के ये कॉन्फिडेंस नहीं खे अभी तक लेकिन माने ये भगवान के होई कि ना हो। सबसे पहले कॉन्फिडेंस कर लिया आदमी के कि माने सोच लेवे के बाकी माने ये चीज बात गावे के बा डरा के नहीं खे गावे बचपन में कहने परशुराम से लड़ाई लपेटी के तीनों लोग घुमाई सभा में पहिले बाबा मंगल बरसाइले जाई सभा में कहिए बाबा मंगल बरसाइले रोज रोज बोलाइले रोज रोज